ए, कोन बे? हैं? ये क्या तमाशा है? साहब जी, वो जबरदस्ती घुस गया साहब जी। पहिली ते ये बता कि ते कोन अस? ते रानी के बाप आस के कोन अस? मैं उसका चाचा हूँ। पायलागी कका, हाँ? मैं राधे हूँ। राधे? कौन राधे? अरे मोला कभू देखे नइस त कहाँ ले चिन्हबे? वइसे नता म मैं तुंहर दमाद हूँ। दामाद? तुझे तो फांसी होने वाली थी, तू जिंदा कैसे बच गया? सब देवी के किरपा हे कका, तुंहर रानी बेटी के, ओखरे पुन परताप ले बांचे हंव। समझे? नहीं। नहीं समझे। अरे मर्डर करइया कोनो होवय, ओखरे भोरा मोला धर ले रिहिन, ओला धरिन त मोला छोड़िन, मोरेच मुरन के कहिथे साले, मैं तो कभी चांटी ल नहीं मारे हंव कका, त मनखे ल कहाँ ल मारहूं? हाँ। ए, इसका सामान उठाओ और कमरे में रख दो। ओके साहब। हाँ, किसके कमरे में रख दूं साहब? अबे साले, ये भी कोई पूछने की बात है? जब ये रानी का पति है, हाँ। तो इसका बैग भी उठाकर उसके कमरे में रखना बे। ओके साहब। साले मोर सामान ला मोर बाई के कमरा में रख। चल जा। चल जा। सलाम साहब, सलाम साहब, सलाम साहब। एक बात पूछूं? पूछ। शादी तो तूने कर ली, सुहागरात मनाई कि नहीं? तहूं जौंहर अस कका, उहां त बैरी के रात रिहिसे, तिहां कहाँ के सुहागरात? अब मनाबो। राजू, ऋषि, कमल, कहाँ मर गए सबके सब? जी मेम साहब। ये सब क्या तमाशा है, हाँ? ये फूलों से किसने सजाया है? चाचा जी ने। चाचा जी का दिमाग खराब हो गया है क्या? ये सब क्यों सजाया है? जी मेम साहब, आज आपकी सुहागरात है। What nonsense! My husband is dead! वो मर चुका है, you idiots! जी नहीं मेम साहब, आपके पति जिंदा हैं। इडियट! मेरा हस्बैंड जिंदा है? भागो यहाँ से! My husband is alive. हाँ, मेरा हस्बैंड जिंदा है। तो कहाँ है? हाँ, कहाँ है? हाँ, कहाँ है? एती देख ना गोई, मैं इहाँ हंव। हाँ। एला का होगे? ये दाई, एला देवी चघ गे का? ओम क्लेश नाश नाशाय नमो नमः। तुम जिंदा हो? हव, उहू एकदम साबूत हंव। ले, छू के देख ले। तोर मया के डोरी म बंधा खींचत चले आए हंव मोर रानी। अब मोर हिरदय म गैरी झन मता। बड़ इंतजार करे हंव ये दिन के, तब जाके ये मौका मिलिसे। देख रानी, आज मौका भी हे, मौसम भी हे, फूल भी हे, तकिया भी हे, खटिया भी हे। आजा, आजा, आज एके रात म महीना भर के कसर ल निकाल लेथन। तुम तो जेल में थे ना? देख, मोर मूड खराब झन कर, मोर मेर टाइम नहीं, शॉर्टकट म सुन ले। अरे, मर्डर करइया कोनो अउ रिहिसे, ओकरे भोरा मोला धर ले रिहिन, मोरेच मुरन के कहिथे साले ला। मैं तो कभी चांटी ल नहीं मारे हंव, त मनखे ल कहाँ ले मारहूं, ए दे ओला धरिन, त मोला छोड़िन। फेर मैं तोला कभू नहीं छोड़ंव मोर रानी। तोर नैना म का लस्सी हे वो, भजिया मोला खवा दिए ना। ए, तुम अभी तक गए नहीं यहाँ से? उहाँ अकेला जाके कइसे करहूँ? झक मराहूँ? अरे अब तो तोला अपन संग म लेगहूँ मोर रानी। बकवास मत करो and get out from here. ते अइसे गेट आउट फेट आउट झन केहे कर वो, हिंदुस्तानी पत्नी ल ये सब शोभा नहीं दय। चल जा, मोर बर अथान लेके आ, जा, जा। ये जादा आए हुई के नखरा झन मार। हाँ, नहीं तो परही चटाक ले। तो तुम मुझ पे हाथ उठाओगे? वाह, हाथ का, जरूरत पड़ही त लात घलो उठाहूँ। साले, ये कोनो सो के उठे के टाइम हे? हाँ? बने बिहनिया ले उठते, बहारते, बटोरते, मोर बर नाश्ता उस्ता ल बनाते, त अभी अटियावत बगियावत उठत हस। काली ले, काली ले तैं मोर बर चीला बनाबे, नहीं ते तोर पीला निकाल दूहूँ। अरे राजू, ऋषि, कमल, कहाँ मर गए सबके सब? जी मेम साहब। धक्के मार के बाहर निकालो इसको। ए! साले तुमन मोला काय निकालहू बे? मैं तुमन ला नौकरी ले निकालत हंव। काली ले सब काम बुता ला ये करही। जा भागो इहाँ ले। हमको नौकरी से मत निकालो मालिक। लो, अब नौकर भी इसको मालिक बोलने लगे। ले, अपन दारी फुस्स ले रिसा जाथे। मोर बात के बुरा झन मान रानी, पति पत्नी म ये सब त होत रहिथे। अभी ते नेवरिया अस ना, कुछु जानस नहीं। सुन ना, रात के जमा नहीं पाएन रानी, अभी जमावन का? छी! राधा किधर है? किधर है? हाँ। किधर है राधा? I don't know. अबे, एती ओती का खोजत हव बे? अरे? मैं तो एती हूँ बे। अरे तेरी तो। हाँ। अरे, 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 आओ रे छोटू हो। अरे, अरे, जल्दी नीचे आओ, गधो। आओ, गधो, आओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। रुको भाई, मैं जानत हूँ, तैं मोर से पीछा छुड़ाए बर ये गुंडा मन ला बलाएस ना, त तैं ये जान ले, मैं हिंदुस्तानी पति हूँ, अउ हिंदुस्तानी पति जेन औरत के हाथ ला एक बार धर लिस, त ओला जिंदगी भर नहीं छोड़े। अब मेरा मुंह क्या देख रहे हो? मारो इसे! अबे मारो ना! ये मैं हूँ। आजा, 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 आजा। अरे मारो ना! मैं हूँ, मैं हूँ। आजा, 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 आजा। चल मोर रानी, दिखाता हूँ मैं तोला अपन जवानी। चल। ए, इधर आ। मैडम। अबे देखता क्या है, मार। अरे उठो गधो, मारो। ओए! क्या है? आज बड़ हकन के मारे हंव साले मन ला। बड़ हाथ गोड़ पिरात हे। आ न रानी, मोर गोड़ ला थोकिन चपक दे न वो। तुम कहाँ मारे हो? मारी तो मैं हूँ। मेरे ही गुंडों को मुझी से पिटवा दिया। दामाद जी, शराब तो पीते हो ना? पी लेथंव कका, फेर तिहार बार म कभू कभू। फेर साले पिए के बाद एकदम घुरघुरासी लगथे। क्या लगता है? कइसे कइसे त होय ल धर लेथे कका। क्या होता है बेटा? अब कइसे बतांव तोला, वो कुंवारा मन ला जइसे होथे न कका, हाँ? वइसने साले एकदम अंड संड होय ल धर लेथे। अरे ऐसी बात है बेटा, तो पियो। एक घांव अउ सोच ले भाई। अरे यार, तू पी ना। तब भर दे न कका। ले लो ना यार। अउ दे न कका। हैं? भर दे न कका। अउ दे। भर ना बे। ये दे, लगना चालू हो गे। क्या चालू हो गया बेटा? घुरघुरासी। हैं? कहाँ है? शराब? नहीं। ए, सोडा? नहीं बे। तो पानी? अरे पानी नहीं, रानी कहाँ है? रानी, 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 रानी अपने बेडरूम में है बेटा। जा, जा, अबे जा ना। ये डबली क्यों उठा लिया? आज तो मैं बजाऊंगा। हाँ?